श्रीलंका गिस ना, रावण तो श्रीलंका में रहिसे। नहीं, ठीक है, शिवाजी ठीक बोला। छत्तीसगढ़ संस्कारधानी मन झूठ नहीं बोले, ती पाए के हमन कतका कमाए वाला नहीं बोले। रुक तो सही मानवी, रुक तो सही मानवी, मैं कुछ बोल दूं, मैं कुछ बोल दे, मैं कुछ बोल दूं, मैं कुछ बोल दे, रुक तो सही मानवी, रुक तो सही मानवी, मैं कुछ बोल दूं, मैं कुछ बोल दे, मैं कुछ बोल दूं, मैं कुछ बोल दे। क्या याद है? बहुत बढ़िया। आवाज है। तोरे कान बसे का, मया के डारा डारा मा परान बसे काया, मोर परान बसे का। चलते गा। ओ दिन आही, आमा बोराही, हाँ, वो दिन आही, आमा बोराही। फूलत मउहा के पीके मतौना, माते रहि जाए रे, माते रहि जाए। फूलत मउहा के पीके मतौना, माते रहि जाए रे, माते रहि जाए। ये गाना ट्रेंडिंग में है और जतका झन मन ये वीडियो ला देखही, ओकरो मन से अपील करहूँ कि जितना ज्यादा हो सके माटी पुत्र के हर गाना में रील बनाओ, और जो सबसे बढ़िया रील बनाही, ओकर बर हमर फिल्म के जो प्रोड्यूसर साहिबा है, ओकर तरफ से कुछ इनाम है। हाँ। और रील की शुरुआत आज ही से हुई। मुस्कान साहू आप सबके साथ रील बनाई है। नहीं, शुरुआत हो चुके हैं, दोबारा नहीं, अभी यहाँ आई है मन के साथ। सब ला देखे बर आना है, तो हमन तो जावत हन, आप मन ला भी आना है 12 जनवरी के माटी पुत्र। सर से पहले सवाल करो, गुस्सा हो जाएंगे। नहीं, नहीं। वन टू वन कर, संपत के गुस्सा नहीं जाना। सर से वन टू वन कर। हाँ? संपत के गुस्सा नहीं जाना, निपटा दी एकदम। 100 फिल्म करे के बाद ये जवाब देना थोड़ा मुश्किल हो जाता है। लेकिन एक चीज है, माटी पुत्र सबसे बढ़िया मोला करे में ये मजा आइस हे कि संतोष भाई हो, चाहे शिवा होय, चाहे मुस्कान होय, चाहे मोर भाई होय, दीक्षित जी, सब्बो झन अतका मिलजुल के काम करे। क्रांति बहुत सारी जगह मोला बहुत सारी चीज सिखोए हे। एकर सेती नहीं, ये बात झूठ नहीं है, काबर कि कई घाव ऐसे लगथे, हमन जब जिंदगी भर एक्टिंग करत रहथन, तो कई घाव ऐसे लगथे कि हमन सब सीख गेन। तो कई बार हमर जेन छोटे होथे, हमर मित्र होथे, मुस्कान जैसे एक सीन है ये फिल्म में, जब पैसा फेंकथे, एकर ऊपर पैसा फेंकथों, तो जेन ये करिन है ना, सीन करिन है, मैं खुद आत्मा से दुख लग गए कि मैं ऐसे काम करूँ कि ये लड़की अतका ज़्यादा टेंशन में आ गए। और क्रांति भाई के साथ एक दो सीन ऐसे हुए जिसमें जाके मेरे को लगा कि यार, अब क्रांति से सीखना चाहिए। हर जगह होता है, हर जगह होता है, एक जगह नहीं। मैं लगभग जगह मुझे लगता है, लेकिन सब लोग, नवीन बैठे हैं, मोर बहुत मतलब चहेता एक्टर है, चहेता राइटर है और चहेता म्यूजिक वाले हैं। ये फिल्म के गाना सुनहू आप, मतलब हनुमान वाले गाना ला सुन के देखो, दिमाग से लगही कि कोनो साले हिंदी के बहुत बड़े आदमी लिखे होही, हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े आदमी नवीन लिखे होला। एमा भौमिक भी है और शिवा एकदम नवा लड़का है, लेकिन कमाल काम करे। आप पोस्टर देखू तो आप ला एनर्जी दिखही, ओकर आँखी में दिखथे कि अब मोला ये जीवन के काम करना है। मैं ये फिल्म के बारे में यही कहना चाहता हूँ, मैं जेन सीखे तेन सीखे, लेकिन फिल्म जतका अच्छा बनिस हे, वो फिल्म आप मन के कारण टॉकीज में बहुत जगह प्रचारित होही और टॉकीज में चलही। शिवा एक एनर्जी के साथ आत हे और संतोष भाई एक एनर्जेटिक डायरेक्टर है, जेन अपन बूता बर कुछ भी कर सकथे। तो ऐसे पूरे पिक्चर के गाथा है। बाकी तो आप मन देखो कि पिक्चर में मैं का करत हूँ। संपत का करत ये गांव बहुत बदतमीजी करे हूँ। बहुत ज़्यादा बदतमीजी, मतलब मोला लगथे कि मोर एक किरदार रहिसे चौटाला, मया दे दे मया। ओकर से ज़्यादा मोला भयंकर करे ल पड़ गे एमा, ए फिल्म में। तो ऐसे लगथे कि हो सकथे कि मैं कुछ गलती भी करे हूँ, लेकिन मोला ये लगथे कि मैं पहली ले बेटर काम करत हूँ अब, क्योंकि लोगन मन बहुत अच्छा मिले। मतलब फिल्म देखे के बाद में सब गाली दी आप लोग? 100%, ते तो पर्सनल देबे। और मैं पुष्पेंद्र सिंह और हमर पूरा टीम माटी पुत्र के, ये छत्तीसगढ़ के रहवासी मन से, बनवासी मन से, रवैया मन से, ऑफिसर मन से, बहुत बड़े बड़े नेता मन से, सबसे एक ठन निवेदन है, हमर हसदेव ला बचा लो, हसदेव के जंगल ला बचा लो। हसदेव में सिर्फ पानी नो है, ओमा जीवन है, जंतु है, जीव है, जंतु है। वहाँ रहने वाला हर आदिवासी, वहाँ रहने वाला जानवर, पशु, पक्षी, पौधा, ये सब झन ला बचाए के जरूरत है। यदि जंगल नहीं रही तो ये मान लो जैसे ये कंक्रीट के जंगल खड़े है ना, तो ऐसे वहाँ हो जाही और ओकर बाद जीवन नहीं बाची। तो सब झन से निवेदन है कि हाथ जोड़ के हमन कहात हन कि हसदेव बचाओ। जतका हमर राज्य के मन हावे और जतका देशवासी, सब ला तो सबसे पहले मुस्कान के राम राम, जय जोहार। मैं हूँ छत्तीसगढ़ फिल्म अभिनेत्री मुस्कान साहू। मैं सब झन से ये अपील करना चाहूँ, हमर जो देश के प्रधानमंत्री जी है, ओकरो से भी मैं हाथ जोड़ के अपील करना चाहूँ कि हसदेव मात्र एक जंगल नहीं है, वो एक जीवन है। अगर हम प्रकृति ला ऐसे नष्ट करत जाबो तो कहीं ना कहीं हमर जीवन खत्म हो जाही। तो आप मन सिर्फ एक जंगल नहीं, अपन जीवन बचाओ, अपन आने वाला वंशज मन बर कुछ ऐसी चीज बचाओ जेकर जरिए ओमन अपन जिंदगी खुशहाल तरीके से जी सके। काबर अगर जंगल नहीं तो जीवन भी खत्म हो जाही। जंगल नहीं रही तो पानी के भी समस्या रही, वहाँ के जो जीव जंतु है वो मन कहाँ जाही, वहाँ के जो इंसान है वो मन कहाँ जाही। तो कहीं ना कहीं प्रकृति ही एक ऐसे मेन चीज है हमर जीवन जीव, जेकर सेती आज हमन जिंदा हन। तो पूरा देशवासी मन के तरफ से, पूरा माटी पुत्र टीम के तरफ से मैं अपील करत हूँ, हमर हर राजनेता, हमर मुख्यमंत्री जी, हमर यहाँ के जो अपन विधायक जी है, हमर देश के जो प्रधानमंत्री जी है, सबसे अनुरोध है कि हसदेव बचा लो। काबर अगर हसदेव नहीं रही तो कहीं ना कहीं जीवन नष्ट हो जाही। आप मन से हाथ जोड़ के अनुरोध है, हसदेव बचाओ। जल जंगल हे तो जीवन। तो पर्यावरण ला बचाना हम सबके कर्तव्य है। हमर पिक्चर भी माटी पुत्र, माटी के कहानी है, तो माटी ला, जंगल ला बचाना जरूरी है। तो मैं सब जनता जनार्दन से अपील करत हूँ कि हसदेव बर अपन हाथ उठाओ और तमाम राजनीतिक पार्टी से, वो लोगन मन से अनुरोध करत हूँ कि जंगल ला बचाओ, ताकि हम स्वस्थ रहन, सुरक्षित रहन। सेव हसदेव, सेव हसदेव, सेव हसदेव। जय जोहार। Hey guys, this is look like of Shahrukh Khan, actor of Bollywood. दोस्तों, सीजी नरेश चैनल, जी हाँ, जितने भी लोग देख रहे हैं इस चैनल पे, सभी लोग इस चैनल को लाइक करें, शेयर करें एंड सब्सक्राइब करें। ओके, और हाँ, बेल आइकन बटन दबाना ना भूलें। ओके, और हाँ, बड़ी बड़ी देशों में छोटी छोटी बातें होते रहती है। ओके।